दव पैरी होरमा कुँड़ुख़ारिन। नाम कुँड़ुख़ टूड़ुर पाड़ुर गही जीवनी एरोत। तो इन्ना नाम धर्मदास लकड़स गही जीवनी अख़ना गही चिहुट ननोत। तो ई धर्मदास लकड़स चाल्हो पद्दा ता रहचस और ईस गही कुन्दरना 1900 ईस्वी चान नू मंजकी रहचा। ईस रअदस से कुँड़ुख़र गही खिलपैतन ईरका रहचस, कुँड़ुख़ारिन एकासे परेशान ननालियर, एन्देर ननालियर अदिन अंग्रेजर। और नम्है कुँड़ुख़ पुथी टूड़ू नू भी ईस होरमर ती मुन्द ओरे नंजकदस, यानी नम्है होरमर ती मुन्द, होरमर ती पहिले ओरे नंजकदस। तो एन्ने भी सवाल मेना सकी कि कुँड़ुख़ पुथी टूड़ना नू ने सबसे हनी आगे रई, ने सबसे पहिले टूड़िया। तो इदिन टूड़ुस रअदस धर्मदास लकड़स। तो ईस गही जीवनी के बारे नू एक बार नाम बचआ के एरदत। तो ओरे नन्दन धर्मदास लकड़ा। धर्मदास लकड़स चाल्हो पद्दा ता अद्दी पुरखा आलस रहचस। अइय्यम 1900 ईस्वी चान नू, 1900 ईस्वी चान अबड़ा नू ईस गही कुन्दरना मंजकी रहचा। ईस सन्नी बेड़ा तिम खोड़हा गही बैसकी गुट्ठी नू ओक्का इजआ लगियस। कुँड़ुख़र गही सस्ती अरा खिलपैतन अकय हेद्दे ती ईरकस रहचस। टूड़ना बचना गुट्ठी नू हूँ अकय पंखराज रहचस। मने टूड़ना गुट्ठी नू भी अकय तेज रहचस, अकय हुसियार रहचस और हद्दर ते। मुन्द एरदत। अंग्रेजर गही परिया नू जोक अंग्रेज साहेबर गने हेद्दे ती ओक्कना इजना रहचा। अंग्रेजर गही परिया नू ईस गही कुछ अंग्रेजर गने हेद्दे ती ओक्कना इजना रहचा। औंगे ना आस अंग्रेजर गही पत्त नू अख़आ लगियस। औंगे ईस अंग्रेजर गही बारे नू अख़आ लगियस। और कुँड़ुख़र गही पिखरनन हूँ खरा मिही ती ईरकस रहचस और अख़आ हूँ लगियस। और कुँड़ुख़ारिन एकासे परेशान ननालियर, कुँड़ुख़ारिन एकासे नौकर चाकर ननालियर, एकासे परेशान ननालियर, अदिन और हेद्दे ते ईस अख़आ हूँ लगियस धर्मदास लकड़स। कुँड़ुख़ लोरगरिया नू हुरमी ती मुन्द धर्मदास लकड़स दिम कुँड़ुख़ कत्था अरा कत्थपंडिन टूड़ना ओरे नंजस। तो इसन भी मेन पॉइंट रई, इसन एन्दरा रई, कुँड़ुख़ लोरगरिया नू हुरमी ती मुन्द धर्मदास लकड़स दिम कुँड़ुख़ कत्था अरा कुँड़ुख़ कत्थपंडिन टूड़ना ओरे नंजस। तो इसन इदिन भी नमा अख़ना रई कि हुरमी ती मुन्द ने कुँड़ुख़ कत्था अरा कत्थपंडिन हनी टूड़ना ओरे नंजा, तो धर्मदास लकड़स। ईद भी नम्है अख़ना चाड़ रई। मुन्द एरदत। पुरखा कुँड़ुख़र गही अद्दी अड्डा इदा रुइदास गढ़े परता गही ऊरी खुदिन तरपाती ती बिद्दियस, चाजियस, खोजियस दरा टूड़ियस। तो ईस इबड़न पूरा मन लगवार की पूरा गड्डी ते बिद्दियस, चाजियस दकी इदिन खोजियस दकी लिखचस, टूड़ियस। कुँड़ुख़ डंडी अरा खीरी गुट्ठिन टूड़ियस और 1930 से 1935 ईस्वी चान गही मझी नुम कुँड़ुख़ खीरी अरा कुँड़ुख़ डंडी नामे ती पुथी टूड़र बीड़चस। तो इबड़न खरा मिही गड्डी ती बिद्दियस दरा इदिन अकय मिही ती गड्डी ती इदिन टूड़चस और बीड़चस। तो नाम अक्कुन धर्मदास लकड़स गही जीवनी अख़ना गही चिहुट नंजकत। ई जीवनी एकासे लग्गिया, कमेंट नू तेंगके, अपना अपना राय चिके और लाइक ननके चिके और भी संगी बगर गुसन शेयर ननके चिके, ताकि एंगा ई लेखा दिम मोटिवेशन ख़क्खरती रओ। यानी लाइक गुट्ठी मा नन्दर होले एन डिमोटिवेशन मना हेलरदन, लग्गा हेलरई कि एंग्है संगी बगर गे एंग्है वीडियो पसंद मल बरआ लगी। तो लाइक ननके चिके और भी संगी बगर गुसन शेयर ननके चिके कुँड़ुख़र गुसन। और वीडियो एकासे लग्गिया कमेंट नू जरूर तेंगके। होरमारिन इन्ना दव उल्ला। और ओन्टा गुड न्यूज इय्यम चिचिदन कि नाम नम्है चैनल नू, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल नू टोटल 700 आलर अंड़सकत केरका रअदत। तो और भी 300 आलर अंड़सता चा चाँड़े चाँड़े, ताकि नाम ऑनलाइन बचआ ओंगोत। होरमारिन इन्ना दव उल्ला। जोहार।